मंजू, चाल, भाज। एक काम करां, इस मंदिर में चालां, इससे बढ़िया जगह किम्मे नहीं है मंजू। एक काम कर, तू बैठ, मैं तेरे खातर पाणी ल्याऊं एक बारी। तू उरे बैठ मंजू, मैं तेरी खातर किमे खाण पीण का ल्याऊं इतणा। ना, किते कोनी जाणा, मन्ने डर लागे है। आपां बहुत घणी दूर आ गए, इस जगह पै ना टोपां, तेरे घर क्यां आपां नै। ना, भरोसा कोन्या मेरे भाई हर का, मन्ने बेरा है आच्छी ढाळा मेरे घर क्यां का, बहुत कट्टर दिल है वे। तेरा हाथ थाम्या नै, तेरा साथ ना छोड़ूं, मेरे ऊपर यकीन कर मंजू। हरीश, यकीन है, मन्ने बहुत डर लागे है, मेरे घर के मन्ने जान तै मार देंगे दिखते ही। तेरे तै पहले मेरी जान जा सके है, पर तेरे ऊपर किमे आँच ना आण दूं मैं। हाँ, बाकी एक बात जरूर कहूँगा, कदम आपां नै गलत ठा लिया, यो फैसला नहीं लेणा चाहिए था आपां नै। जब तन्ने इतना ही दुख है, फिर क्यों आया मेरे गेला? नाट जाता पहले ही। तन्ने मैं इसा संकट में घाल दिया था, मेरे तो सोचण समझण का टाइम ना था। तन्ने तो 1 मिनट लागे न्यू कहंदे नै कि मेरे घर के रिश्ता करे मेरा और किते। या बात बर्दाश्त कर लेंदा के मैं? तो फिर के करती? रह सकूं मैं तेरे ते दूर? बस तो फिर तू के सोचे, मैं तन्ने और किसे की होण देंदा? कदे भी ना हो रही हो। पर न्यू था, एक बार मेरे माँ बाबू तै बात कर लेंदे ना, तो किमे न किमे समाधान लिकड़ जा इस बात का। मानैं वे, इसे म्हारे घर के, इसे थारे घर के। मन्ने ब्याह देवैं और किते और, अर तू रह जा और देखता। अर तन्ने बेरा है, मैं तो जीते जी मर जाती तेरे तै अलग होके नै। कोई बात कोनी, जो हो गया हो गया। बाकी टेंशन ना ले तू, मैं तेरे गेल हूँ। आड़ै किमे भी कोनी, तू बैठ, मैं तुम्हें खाण पीण का ना, मन्ने छोड़ के मत जाओ, यकीन है। पागल हो रही है के तू? भगवान के घरां बैठे हाँ, इब तो इसे पे भरोसा है। मन्ने कुछ ना खाणा। चल तो मेरे गेल चल, तू भी आजा। चाचा, या कोई बात थोड़ी ना है, उसने तो किमे दिखी नहीं। अरे जद उसने थारे बारे में नहीं सोची, तो थम क्यों रो रो के अपनी आँखां नै फोड़न लाग रहे हो? बेटा, टेम खराब सै, कदे उसने कोई मार दे। टाइम खराब क्यों है? सुसरे की नीत खराब है। अर अपने माँ बाप कोनी दिखे उसने? उन्हें वहाँ रांड दिख गई, उसके गेल्या भाज गया वो। उसने नू नहीं सोची, जब पीछे तै मेरे माँ बाप का किमे हो गया, कौन संभालेगा? बेटा, म्हारे चाहे किम्मे हो जाओ, कोई आट कोनी, बस मेरे बेटे का कुछ ना होना चाहिए। चाचे, नू किस तरह हो जा थारा किमे? मेरा कौन है? छोटा है के माँ बाप छोड़ के मर रहे हैं। मेरे खातर तो थमे सब किमे हो, थारा किमे हो गया तो मैं कित बड़ूंगा? सोनू, एक बार बेटा फोन मिला दे उसके धोरै, वो किस हालत में सै, कड़ै सै, बेरा तो लाग जाएगा। चाचा, के फायदा है, हैं? रो ना चाची, सब ठीक हो जाएगा, चिंता ना कर। मेरा तो उसका नाम सुणन का भी जी कोनी करता। इतना गंदा काम करया है, इसा काम कोई कोनी करे धरती पे। हैं, नू बेरा रे एक छोरा तू घर क्यां का। तो इब इनने के सुनाण लाग रहे हो, कर लो थम बात। हेलो। मेरी बात कराइए। हेलो। हाँ भाई। अरे भाई, अरे तन्ने किमे शर्म आई के? अरे इसा काम करया करें के? हरीश। भाई। माँ। हरीश, बेटा तू कड़े चला गया रे? अरे बेटा घर नै आ जा, तू किते भी हो चाहे मेरी शकल में आ जा। हरीश। रो क्यों है तू? तो के करूँ तो, नू बता के करूँ? बेटा। यो बेटा, यो गलत कदम क्यों उठाया तन्ने? किसकी बात में आ गया था तू? अरे तन्ने तेरे माँ बाप कोनी दिखते कि म्हारे पै के बीतेगी? बेटा, तू घर नै आ जा बस। माँ। ना करो किसी बात की। बेटा, अरे तेरा शर्म लिहाज सै के तू, हैं? तू उड़ै बैठा ही भी ना देण लाग रहा रे दिलासे झूठे, हैं? भाई, मैं झूठे दिलासे दूं, तू तो संभाले सै है। अरे मैं तो संभालूंगा, पर आस तो हमने तेरे ते थी, तन्ने के करया है यो? मन्ने कुछ भी हो भाई, मैं नहीं आ सकता। क्यां तै रीस है, क्यां तै कोनी आ सकता बेटा? मेरी एकली जिंदगी का सवाल कोनी, हमारी दोनों की जिंदगी का सवाल है। अरे तेरी माँ बाप की जिंदगी का कोई सवाल कोनी, तेरे खातर उस बेहूदी गंदी लुगाई की जिंदगी का सवाल रह गया। हरीश, बेटा मैं तेरा हाथ जोड़ूं सूं बेटा, तू घर नै आ जा। हरीश, आ जा बेटा। क्यां तै कोनी आ जा बेटा, नू बता क्यां तै कोनी आ जा। कट गया। रो ना चाचा। जो होगी ना, देख लेंगे मिल बांट के। चाची। भीतर लेके चाल इन्ने। बेटा के देख लेंगे, म्हारा तो बुढ़ापा का वो ऐसा रहा था। अड़े बैठी रहिए। किमे उक चुक हो ना तो मेरे धोरै फोन कर दिए। पक्की खबर है? हाँ, ठीक सै भाई, कोई ना, मैं आप देख लूँ भाई। हाँ, धर दे फोन नै। अक्षय, अक्षय। हाँ बाबू। क्यां तै रुक के बोल बाला गाड़ी का आर्डर, चाल मेरी गेल। कित जाओगे? अरे बेरा पाट गया, वा छोरी जिसकी गेल जा रही सै। कौन हो? हरीश नाम बताया उसका, अर तिगड़ाने गाम का है। चाल मेरी गेल्या, काढ गाड़ी। बेरा पाट जा बड़े हो। अरे उसका के करना मन्ने, पहले तो मैं उसके माँ बाप तै फेटूंगा ना जाके, वे तो उड़े पावेंगे। उसके माँ बाप का अपन के करना है, अपन तो अगला चाहिए, अपना शिकार वो है। अरे आग तै अंगार बण्या करे, माँ बाप नै बेरा नहीं होगा म्हारी औलाद कड़े गू खाण जा रही सै, उननै तो बेरा होगा, वे बतावेंगे। अर जब उस छोरे नै घिट्टी तै पकड़ के ल्याऊंगा मैं, बनवारी कह दिया करे है मन्ने। बाबू, मन्ने बेरा पाट्या है, मेरा एक यार दोस्त और है। थम भीतर बतला लो ना, गाल में कोई माणस जाण लाग रहा। गाल में बेरा कोन्या के, सबने बेरा है। सारे गाम में रुक्का हो रहा है माँ। तो दाऊ पड़वा दो तम रुक्का, हैं? जिसने नहीं भी बेरा होगा ना, उसने बेरा पट जेगा। तू तो रुक जाई बे। उस गांव में मेरा दोस्त है, वो बतावै था, उसके माँ बाप नै किमे कोनी बेरा। इसा तो हो ही नहीं सकता ना मेरे यार, कोई भी छोरा इतना बड़ा कदम ठावैगा अर तो माँ बाप की सह नहीं होगी के? तो चल। हाँ। चल। बोल बाला, ताली ठा के ल्या तावला। घणी ज्ञान मत दिया कर, तेरे ती घणी बार कह ली है, गाम नै बेरा है ना जिस बात का। किमे खा लिया आधी पद्धी रोटी, बीमार हो जाएगी। किमे नहीं खाया तन्ने सवेरे का। फिर नू कुकर पड़ी रही, नू बता दे ना। हैं? काम चाल रहा है नू? तो के करूं मैं, के कदे खाट में पड़्या करती, घाल दी उस किंगर नै। मन्ने कोनी बेरा था स्याणी, ये दिन दिखावैगा छोरा, ना तो होंदी इसा ना गूठा दे दी रू घेटी में। गूठा तो म्हारै दे गया, जिंदे जी मार दिए, कहण जोगे ना छोड़े। जिबे के करा स्याणी, क्या किसी औलाद पैदा हो जा, किसी कोन्या, हैं? नवारा घर ना। खिन्नू। हाँ भाई, मत खिन। छोरा कड़ै है तेरा? कड़ै है तेरा छोरा? छोरा? भाई, मन्ने बेरा कोन्या छोरा कड़ै। मन्ने जाणै है, मैं बनवारी हूँ अर मेरी छोरी की गेल्या भाज रहा है तेरा छोरा। कह तो मन्ने तेरे छोरे का पता बता दे, अर नहीं तो तेरे छोरे नै हिंदुस्तान के नक्शे पर तै खो दूंगा, बता दी जाए। देखो, देख, जी। हमने कोनी बेरा वो कित जा रहा है, हम तो खुद परेशान हो रहे हैं। झूठ बोलो हो तुम, माँ बाप नै बेरा नहीं होया करे औलाद कित जा रही है। और भाई, थारी भलाई इसे में है, बता दो। बेटा, हम झूठ कोनी बोलते, मैं इसकी कसम खाई कहूँ सूं, हमने कोनी बेरा मेरा बेटा कड़ै सै। बेटा, मन्ने बेरा हो ना तो थारे तै पहले मैं टोह के ल्याऊँ रे। तो मैं भी यही बात कहूँ ना, टोह ल्यो, ना तो थमने उसकी हड्डी भी नहीं पाऊंगी। बेटा, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, उसका किम्मे ना करियो, मेरा तो एक ए बेटा है। थारे एक बेटा है तो मेरे भी एक बेटी है, अर मेरे घर की इज्जत सै वा, अर मेरे घर की इज्जत की गेल्या खेलणिये माणस का मैं वजूद भी नहीं छोड़ा करूं। मन्ने बेरा है जी, मेरे छोरे नै गलत करया है, पर मैं गलत का साथ कोनी दिया करूं। थारी छोरी नै ना सही सलामत घर पर पहुंचा दूंगा, मन्ने 2 दिन का टेम दे दो। सिर्फ 2 ही दिन का टाइम दूं तन्ने, कै तो मेरी छोरी मेरी आंख्यां के आगे ल्याके खड़ी कर दिए, अर नहीं तो तू तो बेरा ना टोहगा के नहीं, तेरे छोरे नै मैं टोह के अर उसकी डेड बॉडी तेरे घरां भेज दूंगा। आगी बात समझ में? न्यू करण तै किमे ना हो, उसने जिंदा देखणा चाहो हो तो मेरी भाण ने पहुंचा दियो। स्याणी, इन्ने तो कह दी छोरी घर ने पहुंचा दिए। वो छोरा फोन ए कोन ठांदा, न्यू ही नहीं, फेर सूं कड़ै कड़ै नहीं। कित तै छोरी पहुंचा देंगे? ऊपर तै धमकी दे के कही मेरे छोरे ने मार करेंगे। आपां तो के कर सकां, मैं सोनू धोरे जाऊं, वो ए किमे समाधान काढ़ेगा। जा आ, फोन मिल जा तो, छोरा घर ने आ जा तो। रुक जा, मैं भी चालूंगा तेरे गेली। एक बात बता। के बताऊं? मन्ने तेरे तै कई बार न्यू कह राखी है, जब ताईं बालक नहीं हो जा, इतना अपना ध्यान राख्या कर। तो राखण लाग रही ध्यान। रहण दे, राखण लाग रही ध्यान। वो फ्रिज सड़न लाग रहा सै। किम्मे चीज लियाऊं, पेट में तो घालनी ए कोनी। आखिरी में गेरनी है वा कूड़ादान में ही। तो डांगर तो हूँ कोनी मैं के एकदम सारा सामान खत्म कर दूंगी। अर फेर इतना क्यां तै लेके आया करो? जिसी पहलवान है ना, जिसा तू गात ले रही है, मन्ने दिखा कितना खाओ तू, ठीक है? पर थोड़ी थोड़ी करके चीज लिया करो, खराब जा है। थोड़ी थोड़ी करके के ल्याऊं? 100-100 ग्राम चीज ल्याऊं? तो रोज सोनू बेटा। जाइए, कौन है देख। सोनू बेटा। भूल गया। सोनू बेटा। चाचा। हाँ, सोनू। बैठ जाओ। के बात होगी चाचा, के हो गया तू? हैं? सोनू, वो छोरी का भाई, छोरी का बाबू आए थे। न्यू बोल्या, छोरी ने म्हारे सही सलामत पहुंचा दो, नहीं तो तेरे छोरे ने काट के गेर देंगे। सोनू का छोरा म्हारे धोरै हो, हैं, हम उन्हें लको के रखांगे? तो बेटा, या बात कही थी, वो मानते तो कोन्या, कदे हरीश के किमे हो जा। न्यू बोले, 2 दिन का टेम है थारे धोरै, तीसरे दिन तेरे छोरे की लाश आओगी फिर। बेटा, किते बेरा पाड़। कोई बात कोनी चाचा, तू टेंशन ना ले। मेरा एक दोस्त है, मैं उसको उनके नंबर दे दूंगा, वो ट्रेसिंग पे ला लेगा, आपां ने बेरा पाट जाएगा वे कित सैं कित नहीं। फोन मिलावांगे ना, तो खामखा फोन ना बंद करके और कितोड़े भाज जाएगा। तो बेटा, तेरे दोस्त धोरै इबे जा तो बेरा पाड़, वो छोरी का बाबू तो बहुत कड़वा था। कोई बात कोनी, थम बैठ जाओ, तो इन्हें चाय पानी प्या के मैं। बैठ जाओ। बैठ जा बेटा जी, जीना हराम हो गया। कोई बैठ जा तुम, जा तुम पानी पुनी ले देना। बेरा कोन्या छोरे ने किमे खाया होगा, पिया होगा, किस हालत में होगा, कड़ै होगा। मंजू, मान जा मेरी बात, मैं सही कहण लाग रहा हूँ। के सही कहण लाग रहा है तू? तू थारे घरां चली जा, मैं म्हारे चल्या जांगा। न्यू कै दिन ताईं धक्के खांदे हांडांगे? पागल है के तू? क्यूकर चली जाऊं मैं घरां? तू चाहवै है के मेरी जिंदगी आड़े खत्म हो जावै इब? कोई किम्मे कोनी कहवै, इब मान जाए घर के। अर जो काम माँ बाप की मर्जी तै हो ना, उस बरगी मौज कोनी होवै। ठीक सै, तेरा कहण का मतलब यो है कि तू बीच सफर में मेरा हाथ छोड़ै है। भूल गया उस वादे नै जो तन्नै कही थी, तन्नै कदे नहीं छोड़ूंगा, तेरा साथ कदे नहीं छोड़ूंगा। एक भी बात ना भूल्या हूँ मैं, सारी बात याद है मेरे। पर इब तू न्यू देख के हालात चाल रहे हैं, मेरी माँ अर मेरा बाबू रो रो के मरण नै हो रहे हैं, सुसाइड कर जाएं किसे दिन। ठीक या फिर थारे घर के मार दें कदे न कदे। तू अपने माँ बाबू नै संभाल, तन्नै के लागै है म्हारे घर क्यां की बदनामी ना हुई होगी? तू तो फिर भी हरीश छोरा है। म्हारे घर क्यां कै देख, उनके घर तै छोरी जा रही है, पूरे गांव में बाहर लिकड़न जोगे ना रह रहे होंगे वे। अर मैं ही उल्टी ना हटूं। उल्टा तो मैं भी ना हटूं, पर एक बार ठंडा दिमाग तै सोच के देख, तू तेरे घरां बात कर ले, मैं म्हारे घरां बात कर ल्यूं हूँ। हो सकै या बात सल्ले घल जा, तेरे भी घर के राजी हो जा अर म्हारे भी घर के राजी हो जा। जब माँ बाप का आशीर्वाद मिल गया ना, तो जिंदगी की शुरुआत अच्छा ढाल हो जाएगी। समझ इस बात नै मंजू। समझ लेती, पर इब बहुत देर हो ली। इब बात तो बात लिकड़ ली, इब कोई फायदा कोनी है। या बात तो आपां नै घर तै पां ठाण तै पहले ही सोचनी थी। उस दिन तो तू इतने बड़े वादे करे था, एक बार मेरा हाथ थाम ले, तन्नै बहुत सुखी रखूंगा, अर दो ही दिन में छक लिया तू। पर इब तो पूरी जिंदगी पड़ी है, न्यू ना काम चालै, ज्यूकर तू सोचण लाग रहा है। मंजू, मेरी बात नै समझ तू, मैं तेरे तै दूर कोनी होंदा। समझ तो तू नहीं रहा। तेरी जिंदगी तै कोनी लिकड़ना चाहता मैं, पर लेकिन मैं नू कहूँ हूँ कि थारे घर के तन्ने विदा करके खंदावेंगे ना, और खुशी खुशी मेरे गेल ब्याह होगा। तू ना जानता उनने, मन्ने उन धोरे 20 साल गुजारे हैं। मन्ने बेरा मेरा भाई इतना निर्दयी है कि मेरी तो एक बात भी ना सुने। आँख्यां आगे आते ही जान ते मार देगा मन्ने। ना हरीश, अर मर तो मैं उए जाऊंगी जब तेरे ते दूर होऊंगी। इसा काम मत करे। कोई बात कोनी, हौसला रख तू, मैं वकील ते बात करूँ हूँ, आपां कोर्ट मैरिज कर ल्यांगे। हाँ, और किते जगह नहीं पाओगे ना, तो सेफ हाउस में चाल पड़ांगे, सिक्योरिटी ले लेंगे आपां। कुछ भी ना तन्ने खतरा होगा, ना मन्ने होगा। आजा। कुछ भी कर, मन्ने नहीं बेरा। और तू चिंता क्यों करे है? तू है ना मेरे गेला, दोनों जने मिलकर काम करांगे और एक न एक दिन देखिए घर के भी मान जावेंगे। मंजू, समस्या काम करने वाली ना है। तो फिर समस्या की तै डरे है? मन्ने सिर्फ मेरे माँ बाप की टेंशन है। तो समझ इस बात ने। इबे घात आ जा है और हर एक माँ बाप ने सोच होया करे अपने बेटा बेटी की। और होगी म्हारे ते भी गलती, और गलती ना आई हो, प्यार करया मैंने तेरे ते, और मैं किते ना जाऊं तन्ने छोड़ के। इस बात ने एक बै कहवा या लाख बै कहवा बस। कोई बात कोनी, मैं तेरे गेल हूँ। बेटी, तू नू बता मन्ने, तू ठीक सै ना? हाँ बाबू, मैं कति ठीक सूं। अच्छा, और वो कित है, तेरे धोरे है के? हाँ, हरीश भी मेरे धोरे है। अच्छा, तो एक काम कर, थोड़ी दुराटी हो ले, और माड़ा परे ने जाके बात करे एक बार मेरी गेल्या। हाँ बाबू, करूँ। बाबू, मैं नू कहूँ थी, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। और हो जाया करे नादानी में, अनसमझी में, पर बाबू, ताम मान जाओ ना, और इसमें कोई कमी ना है, साची कहूँ मैं। बेटी, मैं सारी समझूं सूं, जो उम्र थारे में इब चाल रही सै ना, वा कई साल पहले म्हारे में तो होके जा ली। मैं अच्छी तरियां जाणू सूं, तमने क्यूकर यो कदम ठाया सै अर के तम चाहो सो। लेकिन बेटी, आखिर माँ बाप ठहरे, बालकां की खुशी ते न्यारा म्हारे धोरे के सै, समझे है ना? हाँ बाबू। तो बेटी, करवा दूंगा मैं तेरा ब्याह, पर लेकिन कम से कम थारा भेद तो लागे, थारा बेरा पटे। अर फिर बेटी, काम होया करे काम के तरीके से रे। बाबू, मन्ने डर लागे है, मन्ने बेरा है तम गुस्से में हो इब, और मैं घरां ना आणा चाहती। घरां ना आणा चाहती। बेटी, मैं एक बाप सूं, बाप के कालजे तै बूझ के देख, मैं जाणू सूं के सै थारे धोरे खर्चा पाणी, वो लत्ते पहर के जा रही होगी तू, और दूसरा थारी देह पे घालण नै लत्ता कोन्या, क्यूकर बिरान हो रहे होगे, कड़े तम रहते होगे, के तम खाते होगे। मेरा दिल लहू के आंसू रोण लाग रहा सै, मेरी इकलौती बेटी, अर तू के जाणे सै? तेरी हालत का तेरे बाप ने कुछ भी कोन्या बेरा, मैं सब जाणू सूं, अर मैं सब ठीक कर दूंगा। आ जाओ तुम घर ने। ना बाबू, कुछ ठीक ना होवे, मैं ब्याह करूंगी तो हरीश ते ही करूंगी। हे बेटी, मैं तो मना थोड़ी करूं सूं, मैं हाँ तो भरण लाग रहा सूं, मेरी बेटी की खुशी में मेरी खुशी सै। अर मैं भी नू चाहूँ मेरे हाथ तै खर्चा हो, मैं कन्यादान करूँ। सच्ची कहो है ना बाबू तू? ए हाँ मेरी बेटी, ये तेरा कन्यादान करण का काम मेरा सै, यो मेरा फर्ज सै बेटी। इसने तू कम तै कम मेरे तै खुश सै मन्या, मन्ने यो काम या जिम्मेदारी मेरी पूरी कर लेण दे। तू हरीश तै ब्याह करवा देगा मेरा? हाँ, जब तन्ने अच्छा लागे है वो तो हमने क्यों ना लागेगा? हम तो नू चाहवां हां, म्हारी बेटी खुश रहे, अर तेरी खुशी उसकी गेल्या ब्याह करण में है, तो मन्ने अर तेरी माँ ने भी कोई एतराज नहीं। और भाई ने? वो के कहे, वो म्हारे तै न्यारा होके चालेगा के? ज्यूकर हम कहांगे, वो नुआ मान जाएगा। पर बेटी, तू अपना ध्यान रख, और तगाजे तै है ना, तू घर ने आ जा, मेरे ऊपर भरोसा कर, ठीक सै ना? बाबू, मन्ने डर सा लागे है, तेरी बेटी तै गलती हो रही है, पर बाबू, मन्ने बेरा है, तू मन्ने माफ कर देगा। मन्ने ब्याह करना है तो इब इसे तै करना है। ए, माफ कर तो दी, और क्यूकर करया करे माफ? और मन्ने बेरा सै, तू डरती ने तन्ने यो कदम ठाया था, मैं तेरे भीतरले नै समझण लाग रह्या, समझ गया। जै तन्नै न्यू हो एक बाबू छो में ना आवे, तो तू मेरे आगे बता ए ना देती। पर बेटी, हाँ, या थोड़ी ही गलती तो तेरे पै होई सै, पर कोई बात नहीं, मैं सब क्यूं भूलण नै तैयार सूं। अर तम भी भूल जाओ सारी बातां नै, अर सुथरी तरियां ज्यूकर काण कायदे होया करै ना, हिसाब सिर, दुनिया समाज के हिसाब तै, आखिर हमनै भी बेटी मुंह दिखाणा सै गाम राम में, सामाजिक आदमी हाँ। ठीक सै बाबू, ठीक है, मैं तावली घर आऊंगी, मैं इबे बात करूं इस तै। ठीक सै, ठीक सै बेटी, तगाजे तै आ जाओ, मैं बाट देखूंगा, है। ठीक, राम राम। तू न्यू बता, करण के लाग रहा है यो? मैं जो करण लाग रहा हूँ, ठीक करण लाग रहा सूं। मैं इस घर की भलाई की सोचूंगा, बालकां की भलाई के बारे में सोचूंगा, अपने घर की इज्जत के बारे में सोचूंगा। मैं कोई गलत कदम ना ठाऊं, तू चिंता ना करे। तू जिस हिसाब तै गया था ना छोरे नै लेकर, मन्नै वो हिसाब तो ना लागता, कुछ और ही लागै है। तो छो में सारे काम गलत होया करै, इस बात नै मैं भी जाणू सूं। नरमी तै हलीमी तै काम होया करै सै। हर चीज का, हर काम का करण का एक तरीका होया करै। अर मैं जाणू सूं मन्नै के करणा है, कोई काम इसा ना करूं जिसतै कोई नुकसान हो जा। आई बात ध्यान में? कर ले तू अपना काम, मेरे ऊपर छोड़ दे, जा। मेरा ना बड़ा है वो। बाबू। हरीश। हरीश? हाँ भाई। तू किस चला गया? हरीश, तू ठीक सै ना? रो तू ना, तो मैं ठीक ठाक खड़ा हूँ, आ गया। हाँ। बैठे एक बार। भाई। इसा के हो गया? कित जा रहा था, न्यू बता। बाबू, ये टेंशन करने की जरूरत ना है। मंजू के घर वाले मान गए, वा बुला ली, वो सुथरी ढाल ब्याह करेंगे। मान गए? हाँ। बेटा, उनके घर आले मान गए, तो म्हारे भी कोई एतराज कोन्या। बस ये हाँ, हम भी खुश सां भाई। ठीक है बेटा, और जो काम राजी सलाम बण जा नै, उस बरगी तो बात ते कोन्या। और देख, गलती तो थी है बाबू मेरी, मन्नै उनके धोरै फोन पर गलती मान ली, उननै मंजू बुला ली, वो राजी हो गए कि म्हारै कोई दिक्कत कोनी, गाँव खुशी खुशी ब्याह कर देंगे। ये तो तुम ब्याह की तैयारी करो, क्यों टेंशन मान रहे हो? बेटा, हम तो ब्याह की तैयारी कर लेंगे, फेर न्यू है ना, बिना कहे जाणा नहीं चाहिए बेटा, माँ बाप आगे जिसी बात होनी चाहिए, बतानी चाहिए। ठीक है बेटा, तेरा बाबू। और देख, न्यू कह्या करै, बेटी का बाप, भाई, उन्नै तो गुस्सा आवेगा ना, घर की इज्जत हो है बेटी। और जब वे म्हारै बाहर ना आए ना, तो उन्नै देख के ना म्हारै भी न्यू हो रही थी। देख, किसे बदनसीब हाँ, म्हारे कारण इनकी भी इज्जत गई। थारे तै तो किमे नहीं कहा नै? ना बेटा। ना, म्हारे तै किमे कोनी बोले बेटा। थारे गैल कोई हाथापाई नहीं करी होगी ना बाबू नै? ना, ना, कुछ ना कही, बस न्यू तो अगले कहेंगे जी, म्हारी छोरी नै बुला दो बेटा, और कुछ ना बोले वे बेचारे। देख, उनका भी बेटा, दोष बेटी आले हैं, देख, हैं, उदास भी होंगे, हैं, थोड़ा ना छो भी आओगा। ठीक आदमी थे बेटा, कुछ कोनी बोले, घर ना आए थे जी। और देख, किसी हालत हो रही है, ना दाऊ खाया पिया होगा उड़ै, बेरा ना क्यूकर रहा है। अरे, तन्नै म्हारी कती भी याद कोन्या आई के? माँ, जै थारी याद ना आंदी, तो मैं आड़ै क्यों आऊँ? और थारे खातर तो आया हूँ मैं, नहीं तो हमने तो ब्याह की तैयारी कर ली थी, वकील तै ही बात होगी थी, कोर्ट मैरिज करके ना हम तो अपने किते दूर सी जाके रह ल्यां रे। ना बेटा, धूमधाम तै ब्याह करांगे, जिब अगले मान गए। और छोरे खातर किमे खाण का बणा देख। बनाऊं। बेटा, जिब तू घर तै लिकड़या था ना, तेरी माँ नै कुछ नहीं खाया सै, देख। बाबू, सही पूछे ना, उस दिन खाना चख के रोटी तो मन्नै भी नहीं खा ली है। माँ, कोई ना बेटा, बना ले रोटी, साइड तू आ गया ना। मैं बना के ले आऊं, मेरे बेटे ने बड़ा हाथ तै खुआऊं। चल। बेटी, मैं सही कहूँ, जड़ै हम कहां, उड़ै ब्याह कर ले। बाबू, तू अपनी ये बात तै फिरण लाग रहा है, तन्नै न्यू कही थी, मैं हरीश गेल्या ब्याह करवा दूंगा तेरा। तो मन्नै कही थी, लेकिन बाद में मन्नै भी अपने विचार बदलने पड़े। तू एक बात बता, जब मन्नै फोन करके उनके घर नै जाके एक बात कही थी, अक मेरे स्यामी ल्या दो छोरे नै, आ जा बेटा, बैठ जा। जब मैंने एक बात कही थी, वो इतना डर गया, इतना दब्बू बालक सै वो, वो आया नहीं। अर जो मेरे स्यामी नहीं आ सकता, सारी जिंदगी तेरा क्यूकर साथ निभा देगा? तड़के नै के बेरा के मुसीबत आण खड़ी होगी, तेरे हाथ नै छोड़ के वो तो डाका जागा। ना बाबू। मैं उड़ै तै आया हूँ। बूझ, के बोले भाई? बातचीत करी थी मैंने उससे, और इसकी कमी बताओ है। मेरी कमी? मतलब, आप अच्छा पड़ रही थी मेरे, ब्याह कर ले, ब्याह कर ले। ना बाबू, इसा किमे ना, वो बहुत घणा प्यार करे मेरे ते। जब प्यार करता, उसका माँ बाप के स्यामी बोला उसने। आए, तेरा भाई झूठ बोलेगा? के बोले वो? के कहे? अक तू पाछे पड़ रही थी। देख ले, जब रिश्ता नहीं हो लिया, उससे पहले इतनी झूठ बोले से वो, बाद में तो वो के बेरा के करेगा। उसने कदे किमे देखा से? उनकी औकात और म्हारी हैसियत के बीच में कितना फासला से, तू जाने से? वो तड़के तेरा हार सिंगार पूरा नहीं कर पाओगा, तने दो टाइम के टूक कड़े ते दिवा देगा? मैं भूखी रह लूंगी बाबू। रुक जा, भूखी रह लेगी, काम चल जाएगा। मोहब्बत हर बीच की बात मामले की सरबरा पार्टी का है। बताऊं, और के बातचीत हुई थारी? उन्ने कही थी ना, मैं घर ना जाऊंगा उल्टा। कही थी ना, मन्ने किस तरह बेरा? तेरे ते कहो था ने, तू अपने घर आ जा, मैं अपने घर आ जाऊंगा। माँ, मैं करूंगी एक बार हरीश ते बात। हाँ। आए, तेरे बाबू और तेरे भाई झूठ बोल रहे हैं कि? ना। इनकी कोई शर्म ना रख दी तू। भागवान, रुक जा, कर लिए। वो पंडा छुटवाना चाहो तेरे ते। डट जा बेटा, डट जा, कर लिए तू बात, लेकिन उससे पहले म्हारे तो सारे रिश्ते तोड़ दिए। तेरे बाप ने मरया मान लिए। ना बाबू। भूल जाइए वो दिन जब तू छोटी सी थी, तने कितना धोखा कर लाया मैं। बीमार हो गई थी तू, उस टाइम पर तने लेकर मैं कितना हांडा, दर दर भटकता। ठीक से बाबू, तू दुखी ना होवे, मेरे सब कुछ याद है। तने बहुत त्याग कर रखी है मेरे खातर, बेरा है मने। ते मेरी लाडो, मैं तेरा ही भला चाहूँ सूं। अर अक्से मन्ने उनके घर ने ब्याह की बात करने खातर भेजा था, इब तू आप बूझ ले, के बात से, यो बैठा है तेरे स्यामी। के बोले भाई वो? बताऊं के बोला? मैं बोला, जो मेरे माँ बाप चाहोगे ना, वो करूंगा मैं। मेरे माँ बाप तो बढ़ के किमे भी कोनी मने। सच्ची में ये बात कही है उसने? तेरी कसम है। बताइए, झूठ बोलेगा? तेरी कसम झूठी खागा? ठीक से बाबू, जब उसने मेरे प्यार की कदर ना है ना, तो रह लेगा अपने माँ बाबू धोरे। मैं भी मेरे माँ बाप का, मेरे परिवार का दिल ना तोड़ूं। जित्थे थम चाहोगे ना, मैं उड़े अपना ब्याह करवा लूंगी। बावली, 6 दिन हो गए तने घर ते लिकड़े, 6 दिन में कोई ब्याह कोन करे के? वो खाली टाइम पास करा था। तो भगवान ने अच्छी राख दी, तू घर में वापिस आ गई। उसने सिर्फ तेरी दौलत ते प्यार से, और क्यां ते प्यार कोन्या। वो चाहवे सिर्फ और सिर्फ अपने घर क्यां ने, अपने माँ बाप ने। तेरे ते, तेरे माँ बाप ते उसने को मतलब सै कोन्या। नहायत स्वार्थी आदमी से ना वो। नू बेरा पाट गया था, इसके घर के मानना है कोन्या। हाँ। एक आना हाथ लागे कोन्या। बस, फिर धीरे धीरे पैंडा छुटवाओ था, वो थारा फोन जाना हो गया, उसने मौका मिल गया। उससे पहले उसकी यही प्लानिंग थी। बावली। समझ गई मैं सारी बात। जब वो बात गेल नू कहा करदा, घर ने बात कर ले, घर ने बात कर ले। इब समझ में आवे है सहज सहज के चाल के रहा था। कोई बात नहीं। कोई नुकसान होने ते पहले तेरे समझ में आ गई। ये मेरी बेटी, जो मैं कहूँगा वो करेगी ना? हाँ बाबू। ठीक से, इब देख, या कहानी इस बल चाल पड़ी है, इब इसमें तने कोई ना कोई बयानबाजी करनी पड़ेगी, नहीं तो यह बात म्हारे खिलाफ चली जाएगी। तेरे ती जो कहूँ। बाबू, जुकर थाम कहोगे, तेरी बेटी न्यू ही बोलेगी। मान जा भाई, तू के चाहो है? तो फिर थारे भी दिक्कत के है? सारे जणा के जिब अगले राजी हो रे, अपनी मर्जी ते ब्याह करने की कहण लाग रे। अब ना बेरा होवे किस बल राजी हो रहे हैं, ठीक है? हरीश, बेटा, भाई ठीक कह सै, गलत कोन कहंदा, हैं? मान जा तू। बाबू, मैं ब्याह करूंगा ना, तो उसे छोरी ते करूंगा। उस खातर मर भी सकूं भाई। आखिरी बात बता दी तेरे ती बस। अरे इन खातर क्या करेगा फिर? हैं? बेटा। पहला इन्ना फूक्या, इन्ना बहाया गंगा में। तू पागल हो गया? अच्छा कर लिए मरण जीण की बात है। अरे एक बात बता, वो छोरी सब किमे के, हम किमे कोनी तेरे खातर? इस बात ने तो बूझण की जरूरत है कोन चाची। यो काम तो इन्ने पहला करके म्हारे ते बता दी। अक म्हारी कोई अहमियत कोनी इसकी नजरा में। भाई, इसी बात ना करे, थारी अहमियत थी ना, जिबे तो मैं उल्टा आया हूँ। अरे इब घरां आ गया और अगले ब्याह करे हैं, तो क्या दिक्कत से थारी इस बात में? तू आया है, तेरे ता पहला अगली अपना घरां जाण ने तैयार थी। जद तने कोई राह ना पाया ना, जद यो ढूंढ दिख्या है। इसा आणिया होया ना तू, घर तै कोन जा। हरीश, बेटा, स्याणे आदमी नू कहा करा, ठाडा आदमी गेली है ना, यारी भी अच्छी ना होंदी और दुश्मनी भी अच्छी ना होंदी। मान जा, ठीक कहूँ सूं। और फिर तन्ने क्या खातर किस तै दिखाना है? अरे माँ बाप सै, तू है, घर बार सै, क्या चीज की कमी कोन है? अपने हैसियत की छोरी देख कर ब्याह कर लिए भाई, उस तै सुथरी टोह लेंगे। बहुत घणी बढ़िया छोरी है वा, और दूसरी गल्ला में कुकर जीवन काट लूंगा मैं भाई। तेरा मतलब तो यो हो गया, उस तै बढ़ कै कोए छोरी ए कोन्या, हैं? फिर तो सारा देश नै उस्से कै गेल्या जीवन काटना चाहिए। मैं भी पागल हूँ जो मेरे घर क्यां की पसंद तै इस तै ब्याह कर लिया, इन्नै छोड़ द्यूँ हूँ, मैं भी उस्से गेल्या हो ल्यूँ हूँ। भाई, तेरा दिमाग चाल गया के? के बोलण लाग रहा तू? भाई, मैं नू ना कहंदा के सारा देश नै वा ए पसंद आओगी, पर मन्नै तो पसंद आ रही है। अरे तो फिर माँ बाप तै भी बढ़ कै होगी के वा? अरे इस क्यां तै पागल हो रहा, मान ले ना किसे की तो। पागल यो थोड़ी ना हो रहा है, पागल यो सारा कुणबा नै करेगा। बेटा, चाहे कितना ए समझा लो। भगवान नै दूसरा मौका दिया है, इन आँखां नै खोल ले। बेटा, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, देख, मान जा तू, तेरी भलाई खातर ए कहवां हां हम। इसकै आगे हाथ ना जोड़ै चाची, भीत में टक्कर मार ले। इसकी ओड़ तै कुणबा काल मरदा आज मर जाओ। अपनी माँ कानी देख ले, इसके आंसू कोनी दिखते तन्नै? हाँ भाई, तेरा किमे हो गया तो बेटा म्हारा के होगा, नू तो देख। बाबू। हम कड़ै मरांगे, कड़ै जीवांगे? उस छोरी बिना मैं भी जी ना पाऊं। ब्याह करूंगा तो उस्से गेल्या करूंगा भाई। ठीक सै भाई। बाबू, हाथ जुड़वा ले चाहे, मैं उस्से गेल्या ब्याह करूंगा। मेरे बिना वा जी नहीं सकती। मर जाएगी भाई सोनू, वा बहुत घणा प्यार करे मेरे तै वा। ना दबाव डालो मेरे ऊपर। कर ले भाई, उसकी जिंदगी बचा। म्हारी जो किस्मत में लिख रहा है, भुगतांगे। हाँ जी, है कोई घर में? तू है क्या हरीश? ना जी, मैं हूँ जी। अच्छा, उरै के काम है तेरा? थाना में चल। के बात होगी जनाब? के कर दिया इसनै नू? बात पूछै है मेरे तै, छोरियां नै ब्लैकमेल करण लाग रहा है यो। हाँ? मेरा किसी किसी फोटो राख रहा है छोरियां की यो? ना जी, कोई गलतफहमी हुई है आपकै। गलतफहमी तो तेरे थी, तेरा कोई किम्मे नहीं बिगाड़ सकता, और तू छोरियां नू ब्लैकमेल करता रहेगा। जनाब, आप किते गलत एड्रेस पे आ गए। म्हारा छोरा ऐसा कुछ कोनी करे। गलत एड्रेस पे कोनी आ रहा भाई, मैं इस खातर आ रहा हूँ और मंजू का केस में आ रहा हूँ। मंजू केस में? हाँ जी, मंजू का केस में। ना जी, उसकी राजी सलाह तै मेरे गेल गई थी वा तो। तेरी मर्जी होंदी ना तो थाना में रिपोर्ट ना लिखवावां तेरे नाम की। जनाब, के कहण लग रहे हो? कुछ समझ में ना आई। सही कहण लाग रहा हूँ। थाना में बैठी है अगली वा, ब्लैकमेल करा है उसने और गलत काम करा है उसके गेल इसने। ना जी, झूठी है बात है। हम तो एक दूसरे नै प्यार करां, इसा कुछ तो है कोनी म्हारे बीच में। किमे कोन्या तो 6 दिन के करा था उसके गेल्या भाई तू, गंदी गंदी फोटो दिखा के? ना जी, एक भी फोटो कोनी ले रहा। यो फोन चेक कर लो चाहे मेरा। फोन देखण की मन्नै जरूरत कोन्या। तेरा इस फोन नै कोर्ट में दिखाइए, और जो तन्नै करया है ना, उम्र कैद की सजा होगी। कागज ले चल। ना जी, छोड़ दो, मन्नै किमे ना करया। बाबू, अरे। सोनू, भाई, मन्नै किमे ना करया। चाचा, चाचा, सोनू। चाचा। चाचा, चाचा। सोनू, डॉक्टर के ले चल। सुनो के?